हेलो दोस्तों, आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत है। कल मेरे पापा का बर्थडे था और हमने सोचा नहीं था कि बर्थडे को मनाया जाएगा, लेकिन मेरी मम्मी के दिल में कन्विक्शन आया कि चर्च लीडर्स को बुलाकर बर्थडे को मनाया जाना चाहिए, तो इसलिए हमने पापा के बर्थडे को कल मनाया। और मैंने ये भी नहीं सोचा था कि मैं एक ब्लॉग बनाऊँगी, हमने बस मेमोरीज के लिए वीडियो लिया था, लेकिन मुझे मेरे मन में एक अगुवाई आया कि मुझे एक ब्लॉग बनाना चाहिए, क्योंकि मुझे लगा कि ये ब्लॉग के द्वारा आप लोग बहुत कुछ सीखेंगे, एनकरेज्ड होंगे, तो इसलिए मैंने ये फैसला लिया कि मैं ये ब्लॉग को बनाऊंगी। अब इस वीडियो को बिना स्किप करके अंत तक देखना, क्योंकि अगर आप स्किप करोगे तो शायद आप बहुत सारे अच्छी चीज़ को भी मिस कर सकते हो। इस वीडियो में बहुत सारे अच्छे मोमेंट्स है, बहुत सारे दुख भरे मोमेंट्स भी है, जहाँ पे हम रोए, जहाँ पर हम हंसे, तो इसलिए मैं उम्मीद करती हूँ कि आप सभी को ये व्लॉग बहुत ही पसंद आएगा। लेकिन इस व्लॉग को शुरू करने से पहले, अगर आप मेरे चैनल में नए हो तो मेरा नाम है लेचे कोजा और मैं ऐसे वीडियोज़ के साथ आती हूँ जिससे आपको आपकी आत्मिक सहायता में मदद मिलेगी। तो अगर आपको इसकी ज़रूरत है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करके नोटिफिकेशन बेल को ऑन कर ऑल को सेलेक्ट करना, ताकि जब भी मैं नई वीडियोस के साथ आऊँ तो आप उसे सबसे पहले देख सको। तो चलिए आज की वीडियो शुरू करते हैं। জেলা ব্লগ ভরি ধুই দিছে আজি কিন্তু এক্সাম্পল তো মন ব্রাজুলিয়া ব্রাই আছে
আজি এই এনয়েন্টিংটো আমি রিসিভ করছো আর এনেকা এনয়েন্টিং আর যদি বি আমি জালেবি এটো নম্রতাটো আমি লব লাগিব না আমি আজি লৈছো তো পাস্টর আর পাস্টর নি একটা হসা একটা এক্সাম্পল আছে দে আমার চার্চতে আমার মণ্ডলিতে আজি একটা ভাল বিজন আছে আমার কারণে একটা ভাল একটা শিক্ষা দি আছে খালি বচনতে কইখিনি আছে শুনিবি আর করিবি করিবি এইটো করিছে হেতি না আজি দিনতে হসা কেবি ঈশ্বরে আশিস করো এনেকা নম্র পরিবার ফ্যামিলি খালি নিজে মা বাবা নহয় বাচ্চা বি শিকি আছে লাইনতে না বাচ্চা বি এইটো নম্রতাটো লাইনতে আহি আছে তো এইটো এক্সাম্পল এনেকা লাগিছে কি মোর বাবা তো নাই ইয়াতে না হলিবি আজি পাঁচটারে আজি মোর ভরি ধরা তো আপনি মোর ভরি ধরা মোর বাবা তো মোর ওসরতে আই গল যেনেকা লাগিছে না তো আজি একটা জ্ঞান দিয়া বাবা তো আমার ভরি ধরা তো বি আমার বেলা কানে বহুত একটা মানে আলাদা একটা ফিল হয়ে গেছে না যেনেকা আমি বলাক আপনার বেলা কানে খোড়া জায়গাতে আপনি বলাক আমাকে ঘুরি দিছে না তো ঈশ্বর বি আপনার বেলা কানে আশিস করিব আশিস দিব আরো বি প্রভুয়ে লং লাইফ দিয়ক আপনার দুইজনকে আপনার দ্বারা আরো বি আমি বেলা শিকিব পাম না আপনি বেলা দ্বারা আরো বি শিকিব পাম তো মোর মনতে একটা আরো একটা হয়েছে মই বি আপনার বেলাকর ভরি ধরি মাঝি কিনে কি মই একদম আলাদা একটা ফিল হয়ে আছে না তো মই আপনার গলার কানে একটা ভরি ধরিব মন আছে না মই আপনার গলার কানে রেসপেক্ট করব কে মই ধন্যবাদ দি পেলে আজি আমার পাস্টর পাস্টর নিজে দিকা আমাকে মান সম্মান করি আছে আমি কোরা জায়গাতে আমাকে রেসপেক্ট করি মই বহুত দূর তো ভাবি লইছি আজি আমার লোরা বাচ্চা আমার পরিবার আমাকে রেসপেক্ট করি দিয়া জায়গাতে ভুজি ছুই দিয়া জায়গাতে মোর পাস্টর পাস্টর দিয়া আজি তার জন্মদিনতে ভরি ধুই দিয়া তেল লগাই দিয়া মই একদম বড্ডা ছোৱা নাই মই যেতিয়া পুরা মই দরবাজাতে ভরি রাখেছে তেতিয়া পুরা মোকে পবিত্র আত্মাটো কাম করি আছে ভিতর পুরা চকু পানি ওলাই আছে আজি মনতে প্রার্থনা করা হম হইতিবি মই পাস্টর চেহারা তো দেখি লইছি মই বেশি কাঁদি কাঁদি মই প্রার্থনা করি দিছি ইমান ভাল একটা পাস্টর আজি আপনি চুনি পেলে ইয়াতে দিয়া তো আপনাকে হি ধন্যবাদ দি পেলে আছি আপনি আপনার দ্বারাই আমি আমার শুনকে আজ না আচ্ছা লিডার নাম হামেশা দিল মে জোশ কে রহতা এসা পয়সা আচ্ছা ওলা লিডার কাহা সে মিলেগা না এনকারেজ করতে না শিক্ষা দেতা নেই জানে ওলা কবি উসকো শিক্ষা দেতা শিখাতা হে এসে করো এসে করো কে সময় দেতা শিখনে কে লিয়ে ওলা কে হামেশা মানে সতা বরা নেই দেখতা সবকো বরাবর এক লেভেল মে দেখতা একদম আপ লোক ইসলে না আচ্ছা মহান ওলে বলে আজি আমি চিনিকা মাস্টার বার্থডে যেনেকা ঈশ্বরে জনম এইটো সংসারে একটা প্ল্যানিং লৈ কিনে ঈশ্বরে চুনি চুনি রাখা আছে সঁচাকে মই বি একটা ভাগ্যা হওয়া আর অন্ধকারে থাকি থাকা ঈশ্বর তুই জানিছে হলে বি ঈশ্বর মরমটো কি আছে বি মই জানা নাই আসলে হলে বি এটা পাস্টর আপনি দ্বারা আপনার ফ্যামিলি দ্বারা মই বি ইয়াতে আহি কিনে যেনেকা আপনি বিলাকে কেনেকা প্রবলেমতে হলে বি আপনিবিলাকে মোকে গাইড করে আর ঈশ্বর মরমটো জানাই দিয়া জানে মোকে আপনিবিলাকে বহুত বহুত থ্যাংকস পাস্টর গিবি আজি দিন আপনিকে ঈশ্বরে জনম দিয়াতে হলে আমার বরুণ সাথে আহি কিনে আমার বিলাক ভাগিয়ে শুনে আমি জমলতে কোথা অন্ধকারতে আমি ভাগিয়ে শুনে ঈশ্বর প্ল্যানিং আপনি ফ্যামিলিটো ইয়াতে আহি কিনে আমার সব যান বি ইয়াতে বেলেগ বেলেগ ঘর মানুষ জাত জাতি আছে আমি আপনিবিলাক স্পিরিচুয়েলি কি এইটো স্পিৰিচুৱেলি মা বাবা হৈ কিনে এইটো সঁচা ঈশ্বৰ মৰম ৰিলেশ্যনটো ঈশ্বৰ মৰমটো জানাই দিয়াটো হ'লে এইটো সোণা চান্দি প্ৰভু একো প্ৰভু কম্পেয়াৰ কৰিব নোৱাৰে একো প্ৰভু দুনিয়া মা বাবা আপুনিবিলাক মই আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী আপুনি আনন্দ আমাক জ্ঞান দিয়াটো আমাৰ বাবা আমার জ্ঞান দিলে আপনি মানে কুকুরা হলে কি আপনি চলান কি
पास्टर हमने कुछ जीवन में मिला है ना, इतना ब्लेसेड पास्टर, इतना हमारे हम लोग किए धन्यवाद हमेशा हम लोग कमजोर हमेशा सही रास्ता मिला है ना। अभी भी जब पास्टर हम जो आपके द्वारा तो हम कोई तो ऐसे सोचते भागे नहीं सोचवाए ना, क्योंकि पास्टर कोई तो बिसे किया नहीं और आपका मिनिस्ट्री में भी और भी बढ़ेगी सर उठाएगा, कभी भी गिरने नहीं देगा, कभी भी शर्मिंदगी होने देगा, हमेशा आपको उठाएगा शास्त्रान में आपको तो से ही से मैंने ब्राह्मण है तो होगी ना अलग से आज बीसी आशीष हो बोली क्या मने ना मन दे ने गाही से पास्टर देवी मैं जे मसी को से हैप्पी बर्थडे मने खुशी लागी से ना आज मोर वो पारे मोर ओवरते पुरु आसे होली भी माने प्रिय ओडियार पर एकटा मुके डांगोर रेस्पेक्ट करी दिया ना अपनी ब्लॉक के भी सोरे आशीष करी को पूरी धुई दिया पूरी मुसी दिया बीती ब्लॉक के पानी डाली दिया और तेल लगाई दिया इतु ब्लॉक के भी सोरे आशीष करी वो ना दिब्लोय तो इको भी ना है ना अमी ब्लॉक तो अमी तो ओकल प्रिय है करी दिगो आसे ना दिब्लोय तो अमार करने तो इको भी ना पापा हो गया डायरेक्ट खोल के दे दिया जी तो ये ना सुंदर और ये खोलिए तो ना जिन्ने वाओ वाओ ये कौन दिए प्रोपेगेंडा और ये योना फ्रॉम योना क्वींसलैंड ये टी-शर्ट Wow. Yeah. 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 Yeah.
अच्छा है मजा वाओ वाला सुंदर है वाओ फुल्ली वाओ मजा वाओ वाओ कितना कलर मजा लगा है हम पहले में योना ऐसा पहनता था इतना बहुत अच्छा पसंद लगता था ये या इतना मजा वाओ वाओ ऐसे भी आपका लॉन्ग पैंट का कमी था वाओ मजा मिल गया अच्छा है सुंदर इससे तो इसका साथ में देखो तो वाओ ताली ताली दिखाइए तो पद्मांती का और से ये चप्पल ये पेन उसका नी शर्ट और परफ्यूम लगा के घूमेगा कर्मा और दिखाइए तो अच्छे से ओए ओए वाओ ना सुंदर आई दिस इज यूजफुल वाओ एक्सपेक्ट भी नहीं मम्मा मजा दे वाओ ना मजा ना अभी अंदर में अलग होने से वाओ ना यूजफुल ना हां वाओ वाओ आतो अंकल ये पदम फैमिली वाओ ये राधे दीदी की ओर से राधे बहन आपके लिए तो दीदी नहीं मेरे लिए दीदी आपके लिए आंटी मेरी मजा रे मजा लगे ला ये दो तू है ना ओ ने धमने अंकल तो दाओ तो लास्ट ईयर भी इतना पसंद हुआ था हाँ वाओ नाउ यू लुक लाइक किंग आज के व्लॉग के लिए बस इतना ही था मैं उम्मीद करती हूँ कि आप सभी को मजा आया होगा और कुछ सीखने को भी मिला होगा और अगर आप सभी को इस वीडियो में मजा आया तो कृपया करके लाइक कर दीजिए शेयर कीजिए अपने दोस्तों के साथ और हाँ सब्सक्राइब करना तो बिल्कुल भी मत भूलिए क्योंकि जब मैं नई वीडियो के साथ आऊँगी तो आप मुझे मिल पाओगे अगर आप मुझे सब्सक्राइब करोगे तो चलिए मिलते हैं अगली बार तब तक के लिए अपना ख्याल रखना बाय।